नाच ममा नाच, ममा नाच, ममा नाच, नाच ममा नाच, ममा नाच, ममा नाच। शेर दिल, शेर दिल, शेर दिल, शेर दिल, शेर दिल। अरे हाय रे, तैं रानी चुंबक त मैं तोर लोहा। अइसे का जादू डारे, तैं का बंधना बांधे, तोर मया मा फांस डारे मोला। आज है 3 फरवरी और मैं अभी हूँ रायपुर के मैग्नेटो मॉल में। आज जो है सरकारी दमांद फिल्म के जो है प्रीमियर रखे गए हवे, यानी कि स्क्रीनिंग। छॉलीवुड से जुड़े हुए लोगन मन ह पहुँचे हुए हे, कलाकार, डायरेक्टर, प्रोड्यूसर, सबो झन मन पहुँचे हुए हे और आज ये फिल्म ला देखत हवे। और अभी ये फिल्म ला देखे के बाद निकलने वाला है, तो का कहाथे ये फिल्म ला देखे के बाद, बातचीत करबो। वैसे ये फिल्म जो है 6 फरवरी के रिलीज होही। सरकारी दमांद फिल्म के मुख्य अभिनेता यशवंत आनंद सर हमर बीच में है। सर, का बोलना चाहू, आज जो है आप मन के फिल्म ला देखे बर छॉलीवुड इंडस्ट्री से जुड़े हुए लोगन मन पहुँचे हुए हे? सबसे पहली तो मैं सब्बो झन के धन्यवाद दूहूँ कि मोर फिल्म ला, हमर मन के फिल्म ला देखे बर पूरा छॉलीवुड यहाँ पहुँचे हे और जिस टाइप से प्रतिक्रिया मिलत हे लोगन मन के, मोला बहुत खुशी होत हे कि लोगन मन ला बहुत पसंद आत हे। नया कहानी है, नया एक्टर है, नया डायरेक्टर है और बहुत ही फ्रेश लगत हे लोगन ला, तो ये मोर बर बहुत ही खुशी के बात है। सर, आप मन के ये पहली फिल्म, कि अउ काम कर चुके हैं छॉलीवुड इंडस्ट्री में? छॉलीवुड इंडस्ट्री के ये मोर पहला फिल्म हरे। वैसे मोर शूट हुए ये मोर तीसरा फिल्म हरे, लेकिन ये पहला रिलीज होवत हे। जी जी, कैसे लगिस आप, मतलब बड़े पर्दा में देखे हो, अपन काम ला जब देखत हो तो कैसे लगथे? ये भैया, ये तो ऐसे है कि मैं हा 13 साल से एकर वेट करत रहे हूँ, थिएटर करत हूँ 2013 से, तो ओकर जो इंतज़ार है अभी पूरा हो है 2026 में, तो वही है कि एक सपना पूरा हो गए है मोर। अउ मतलब थिएटर से लेकर के, रंगमंच से लेकर के बड़े पर्दा के जो वो होथे, सफ़र होथे, वो बहुत ही मस्त है और बहुत खुशी है मोला। जी जी, कैसे रहिस अनुभव आप मन काम करे फिल्म में? बहुत अच्छा रहिस हे। राजनांदगांव में पूरा फिल्म शूट हो हे, मैं राजनांदगांव के हरों और हमर फिल्म के 80% कलाकार राजनांदगांव के, तो अपन शहर में शूट करना एक बहुत ही कंफर्टेबल होथे, काबर कि हम हर गली मोहल्ला ल पहचानथन, तो बहुत मजा आइस भैया। आप देखू, ये फिल्म में राजनांदगांव के झलक दिखही आप ला। तो धन्यवाद और शुभकामनाएं भैया आप मन ला। धन्यवाद भैया। मोर मितान के सब्बो दर्शक मन से मोर अनुरोध है कि भैया 6 फरवरी के हमर फिल्म लगही, आहू देखे बर, झारा झारा नेवता है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जतका भी आर्टिस्ट है, आर्टिस्ट सिलेक्शन बहुत अच्छा रहिस, कास्टिंग बहुत परफेक्ट रहिस हे, फिल्म के सिनेमेटोग्राफी बहुत अच्छा है, फिल्म के एडिटिंग बहुत अच्छा है और फिल्म के बैकग्राउंड म्यूजिक बहुत अच्छा है। यानी एक वेल मेड फिल्म है, बहुत क्लास के फिल्म है। और मैं दर्शक मन से कहूँ कि ये फिल्म देखे ले जरूर आए। बहुत सुंदर फिल्म है, वो एक सेंसिटिव विषय पे है। बहुत जब एंटरटेनिंग वे में फिल्म शुरू होथे तो ऐसे लगथे पूरा फिल्म कॉमेडी कॉमेडी जाही। गंभीर विषय ला लेके बहुत शानदार तरीका से करे हो। हमर सब आर्टिस्ट मन बहुत अच्छा काम करे, तुमन दोनों जन बहुत अच्छा काम करे हो, तोर दोस्त भी बहुत अच्छा काम करे, अनिल भी बहुत अच्छा काम करे, अनिल शर्मा जी बहुत अच्छा काम करे, यानी अंजलि जी के बहुत अच्छा काम है सबके। तो बहुत शानदार फिल्म है। मैं यानी बहुत, मोला ऐसा लगत हे कि अब छत्तीसगढ़ी फिल्म में ये तरह के जो फिल्म बनाथे वो निश्चित रूप से छत्तीसगढ़ी फिल्म के भविष्य बहुत शानदार बनाने वाला है। सबसे पहले आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर सादर प्रणाम। मैं आप सबके शिवा साहू। तो सरकारी दमांद पिक्चर लगे हे, अभी प्रीमियर चलत हे, 6 तारीख को लग जाही फिल्म और बहुत जबरदस्त फिल्म है, मजा आ गए। अच्छा, का कुछ नया सर एमा? नया ये है कि सरकारी नौकरी के दुख ला सब लड़का मन जानत हे और मैं जानता हूँ कि आपो मन और हमू मन जितना लड़का है सबो झन सरकारी नौकरी के प्रयास में रथे। और जब रिश्ता देखे ल जाथे तो सबसे पहली काला देखे जाथे? नौकरी सरकारी। लड़का का करथे? तो लड़का का करथे तेला जाने बर सरकारी नौकरी, सरकारी दमांद देखे ला आय ल लगही आप ला। आप मन हो कि नहीं हो सर सरकारी नौकरी, तुम बताओ। मैं हूँ ना दर्शक। सरकारी दमांद हो। असल में सरकारी दमांद तो मैं नहीं हूँ, काबर कि हमारे यहाँ डिमांड नहीं रही सरकारी नौकरी के। और एक चीज़ बहुत अच्छा है कि हर माँ बाप बोलथे कि सरकारी नौकरी के लिए फॉर्म भरो, लेकिन जब लड़का ल पता चलथे कि लड़की बर सरकारी नौकरी लगना है तो वहाँ लग जाथे। तो ये टारगेट पूरा करना है। ठीक है दादा, thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। एक बार जरूर देखो सरकारी दमांद। सरकारी दमांद फिल्म से जुड़े हुए सर हमारे बीच में हवे रोहित राव सर, और इंखर मन के जो है का भूमिका रहिस हे फिल्म में जानथन। सर, आप मन के का भूमिका रहिस हे फिल्म में? मैं फिल्म सरकारी दमांद के स्टोरी और स्क्रीन प्ले राइटर और डायलॉग राइटर हरों। जी। जी जी। सर, कैसे रहिस हे आप मन ये फिल्म में काम करे हो? फिल्म के जो रूपरेखा जो करे के प्रयास करे रहे हों, मैं और यशवंत आनंद हम मिल के करे हन, जो वर्तमान में ये फिल्म के लीड एक्टर भी हरे। और हमन प्रयास करे हन कि हमर इर्द गिर्द जो सामाजिक जो ये मुद्दा हरे कि जेन कोई भी लड़का जो 25 से 30 बरस के होथे, और आप मन सब झन जानत हो कि जब भी वो बिहाव बर यदि घर घर यदि जाथे, तो जो एक ये सामान्य से समस्या जो हर लड़का ला उठाए देखे ल पड़थे कि यदि ओकर कर सरकारी नौकरी नहीं है, तो लड़की और लड़की पक्ष वाले मन ओला नौकरी करइया ही नहीं समझे। तो कहीं न कहीं हमर दोस्त यार अउ इर्द गिर्द अउ हमर वातावरण से ही देख के अउ अनुभव के आधार में ही हमन प्रयास करेन कि गढ़े जाए। बहुत ही सुंदर मुद्दा हरे अउ बहुत सुंदर कहानी ला सुंदरता से दिखाए के एक प्रयास करे गे एक फिल्म के माध्यम से। मैम, का बोलना चाहू, अपन आप ला बड़े पर्दा में देखे हो और सरकारी दमाद फिल्म देख के आप ला कैसे लगिस, काम करे हो, कैसे रिहिस अनुभव? अभी तो बस स्क्रीनिंग खत्म होए, बहुत इमोशनल फील करत हों अपन आप ला इतना बड़ा पर्दा में देख के। मोर सपना रहिस हे, सच हो गिस, तो बहुत अच्छा लगत हे और भगवान के धन्यवाद करना चाहत हों, अपन माँ बाप के धन्यवाद करना चाहत हों, डायरेक्टर, प्रोड्यूसर, मोर को एक्टर यशवंत, अनिल सर, सब झन के धन्यवाद कि मैं एक फिल्म में हूँ और मोर सपना भी सच हो गिस। और फिल्म में काम करे के तो बहुत अच्छा एक्सपीरियंस है, ओकरे रिजल्ट है कि फिल्म ऐसे बने है। और हमर मेहनत ला, हमर प्यार ला, हमर खुशमिजाजी ला आप सबो झन देखू 6 फरवरी से। जी मैम, आप मन के शादी नहीं होए अभी? नहीं, नहीं। शादी नहीं होए है तो मैं अभी शादी बर तैयार नहीं हूँ। शादी बर तैयार नहीं है तो सरकारी वाला खोजत हो का आप मन? नहीं, नहीं भैया, मोला बस एक अच्छा और सच्चा लड़का चाहिए। सरकारी नौकरी कतेक जरूरी है शादी के लिए आप मन के हिसाब से? बिल्कुल जरूरी नहीं है। मेहनती व्यक्ति हो, सच्चा हो, घर के, अपन माँ बाप के और लड़की के इज्जत करे, मेहनत करे, ओकर ले ज्यादा और कुछ नहीं चाहिए। जी, जी। वही होना चाहिए सब झन के सोच। आप मन और भी पहली काम कर चुके हो छत्तीसगढ़ी फिल्म में? नहीं, मोर पहला छत्तीसगढ़ी फिल्म है। जी, जी। मोर डेब्यू फिल्म है। बहुत बहुत शुभकामनाएं मैम आप मन ला। Thank you. Film देखे हो, कैसे लगी सर आप मन ला? बहुत बढ़िया मूवी है, छत्तीसगढ़ी मूवी, बहुत दिन बाद एक अच्छा मूवी देखे ल मिले है। खास करे में सबसे अच्छा बात ये लगिस कि बहुत अच्छा सामाजिक संदेश छुपे हुए है कि सिर्फ सरकारी नौकरी सब कुछ नहीं हुआ है, ओकर बाद बिजनेस भी है और बिजनेस से भी आदमी स्थापित हो सकते हैं। और एक दूसरा चीज़ मैं ये बोलना चाहता हूँ कि एमे कोई भी बहुत बड़े स्थापित कलाकार नहीं है मूवी में, सब हीरो हीरोइन से लेकर कैरेक्टर आर्टिस्ट सब नया नया है। तो मैं बधाई के पात्र देना चाहता हूँ प्रोड्यूसर डायरेक्टर मन ला कि नया नया पात्र लेकर के एक्सपेरिमेंट करे हो, बहुत ही शानदार एक मूवी बना है, एकर लिए सब बधाई के पात्र है। सर, आप मन का बोलना चाहो? बहुत सारी शुभकामनाएं। जय छत्तीसगढ़, जय जोहार। कहाँ से आओ सर आप मन? इहिचे रायपुर के। अच्छा, अच्छा। सर, आप मन फिल्म के बारे में दो शब्द। बहुत बढ़िया मूवी है, बहुत अच्छा संदेश है। बस ये कहना चाहूँगा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, सरकारी दमांद फिल्म देखे हो आप मन, कैसे लगिस, का बोलना चाहो ये फिल्म के बारे में? देखो, सरकारी दामाद पिक्चर नाम से ही एक नया नाम लगिस, पहली बात, बहुत अच्छी बात है। और दूसर बात, सरकारी दामाद के जेन कलाकार मन हे, एमन के जेन व्यवहार हे, ओकर ले मैं अभिभूत हों, और खासकर हमर भाई साहब ले। और एमन ये जो टाइटल सॉन्ग हे, टाइटल सॉन्ग के बोले के पहला लाइन का रे? सर, ठाए ठाए। ठाए ठाए, ठाए ठाए। वो गाना ला मोला स्टूडियो में आ गे रहेंव मैं, वो गाना ला सुनाइन, और जब वो गायक के आवाज़ ला सुने मैं, मैं बोले, "नहीं, ये गायक के आवाज़ बहुत अच्छा है और नया लइका, एकर आवाज़ ला मैं नहीं मिटाऊँ, एक गाना यही ला गान दो," मैं कहा। और आज ओला भी देखे आ रहे हों कि मैं कहीं गलत तो नहीं करे, लेकिन मैं सही करे रहे हों। नया लइका ला चांस मिलिस, अच्छा गाना बनिस, अच्छा पिक्चर लागिस। और मैं आज, 6 तारीख के रिलीज होत हे, 6 तारीख के पहली टिकट मैं 2100 रुपये में मैं खरीदत हूँ। ये हाथ में दो। अरे, क्या बात है, वाह। 2100 रुपये पहली टिकट। पहली से बोहनी करा दे सर। जी, जी। तो दिलीप षड़ंगी जी ह पहली से टिकट खरीद ले हे 2100 रुपये दे के। सर, दू लाइन एक आध गाना गुनगुना देते हो, कहाथे सर, आप मन के फिल्म के हो या फिर आप मन के? मोर तबीयत खराब है। तबीयत खराब है तो वो फिल्म देखे बर आए हे सर, ये बहुत बड़ी बात है बुखार में। जी, जी। तो ओकर बहुत बहुत धन्यवाद। और जो सर बोलत रहिस हे ना कि ठाए ठाए हमन चाहत रहेन कि सर के आवाज़ में रहे, लेकिन फिर सर बोलिस कि नहीं, ये गाना लड़का अच्छा गाए हे, ओकर से करवात रहेन। तो हमन तो चाहत रहेन कि सर गाए, लेकिन फिर सर के मार्गदर्शन मिलिस और उतना प्यार देथे सर, इतना आशीर्वाद है कि ओकर सकते हम फिल्म बना सकत हन। तो सर बस अइसने आशीर्वाद रखो हमन बच्चा मन। नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये फिल्म के जो है डायरेक्टर नीरज ग्वाल जी हमर बीच में हवे। सर, आप मन के फिल्म ला देखे के बाद बड़े बड़े हस्ती मन हा तारीफ करत हे, का कहना चाहू एकर बारे में आप मन? नहीं, ये तो हमारे इंडस्ट्री का प्यार है एक्चुअली में। जितने भी हमर पुराने सीनियर थिएटर के आर्टिस्ट मन हे, जितने डायरेक्टर मन हे, प्रोड्यूसर मन हे, वो मन हमन ला गला खोल के, हाथ जोड़ के हमन पूरा विनती करे हन और वो हमर काम उन लोगन ला बहुत पसंद आए हे। तो ये तो मन उनके सीनियर है हमर मन के, तो अभी मैं बहुत सारा बात नहीं बोल सकता, मैं बहुत खुश हूँ। जी, जी। और मतलब बहुत अच्छा लगिस हे कि हमारे इंडस्ट्री के इतने सारे मन आए हैं और फिल्म ला देखे हैं, तो बहुत धन्यवाद। मैं सारे ऑडियंस मन ला एक बार निवेदन घलो करहूँ कि 6 तारीख को कृपया करके आहू थिएटर में, फिल्म ला देखहू और हमन ला बताहू कैसे लगिस फिल्म आप मन ला। धन्यवाद। और एक बात अउ हे, मैं जब आए रहेंव, मोर तबीयत खराब रहिस, जात हूँ तो तबीयत ठीक हो गिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एनर्जी आ गई फिल्म देखे के बाद। सरकारी दमाद जरूर देखो। चलो, एक नया कॉन्सेप्ट हे, मजा आइस देखे में। धन्यवाद सर। हमर छत्तीसगढ़ के नंबर 1 सिंगर सुनील सोनी जी हमर बीच में हवे और सरकारी दामाद फिल्म देखे बर पहुँचे हुए हे और ये फिल्म में इखर मन के आवाज़ भी हवे। दोनों झन पहुँचे हुए हे भाभी जी के साथ में। सर, का बोलना चाहू, सरकारी दामाद फिल्म देखत हो आप मन हा, कैसे लगत हे? नवा अंदाज हे निर्देशक के, नवा फ्लेवर मिलही आप ला अपन बात ला रखे के। जो आज ज्वलंत समस्या हे कि हर कोई अपन दमाद ला सरकारी देखना चाहथे, सरकारी नौकरी में, तो बहुत बढ़िया कहानी हे, बहुत अच्छा ताना बाना हे। आज के दौर में सबसे बड़े एखर हल हे कि आप मेहनत करो, कोई भी फील्ड में हो, कोई दिशा में हो, कोई सब्जेक्ट में हो, आप इंजीनियर बनना चाहते हो, इंजीनियर के दिशा में आप ओखर मेहनत करो। आप ला संगीत कला क्षेत्र में आगू बढ़ना हे तो संगीत कला क्षेत्र में मेहनत करो। आप मेहनत करके वो स्थान ला पा सकते हो। और मोला ये लगथे कि कोई ज़रूरी नहीं है कि आपके पास सारा चीज़, मतलब भाई ठीक है, सरकारी नौकरी तो बहुत ज़रूरी है, ये सोचथे लोगन, लेकिन एक तरह से आज के जो दौर है, ओमे ये चीज़ भी कोई बहुत मायने नहीं रखे कि लोगन आज पूना बम्बई में भी प्राइवेट जॉब करत हे, कुछ बिजनेस करत हे। तो मोला लगथे कि आप अच्छा इंसान बनो, सबसे पहली अच्छा इंसान, अच्छा व्यवहार और अपन परिवार सबसे पहले। तो ये सब चीज़ के जो ध्यान रखही ते ये सब चीज़। लेकिन हाँ, ये एक बहुत महत्वपूर्ण समस्या रहिस हे कि हर कोई परिवार में चाहथे कि भाई मोर दमाद सरकारी नौकरी में रहे। ओला लेके कहानी ला रचे गे हे, एक बहुत अच्छा कंटेंट हे। आजकल कंटेंट बेस्ड पिक्चर बनत हे बॉलीवुड में भी, तो वो तर्ज में हमारे छत्तीसगढ़ के निर्देशक भाई नीरेश ग्वाल, निर्माता साहू जी मन के जो जतका टीम हे, ओमन सब झन मिलके एक नवा प्रयास, नवा कहानी ला आप सबके बीच लाए के कोशिश करे। सर, दो लाइन गाना सुना दूं, कहा करें। नाच ममा नाच, ममा नाच, ममा नाच, नाच ममा नाच, ममा नाच, ममा नाच। ममा भांचा के बहुत शानदार गीत हे। और एक गीत हे, शेर दिल, शेर दिल, शेर दिल, शेर दिल, शेर दिल, अरे हाय रे, तैं रानी चुंबक त मैं तोर लोहा। ऐसे का जादू डारे, तैं का बंधना बांधे, तोर मया मा फांस डारे मोला। नदिया मा डोंगा खेवत रहि गेंव, खेवत रहि गेंव, ये ले। क्या बात। तोर पल्लू उड़ा गे, देखत रहि गेंव, देखत रहि गेंव, ये ले। अरे काने मा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल, ये ले। तोर घर ला बनाहूं अपन ससुरार, अपन ससुरार। बहुत बढ़िया। भाभी जी, कैसे लगिस आप मन ला फिल्म? फिल्म तो बहुत अच्छा है, एक नया सब्जेक्ट है छत्तीसगढ़ के लिए। ये सब्जेक्ट में अभी तक फिल्म नहीं बने रहिस हे, अच्छा है सब्जेक्ट, बहुत अच्छा है। जब आप मन के बिहाव नहीं होए रहिस हे, त आप मन भी सोचत रहेव का कि सरकारी नौकरी वाला हस्बैंड चाहिए, पति चाहिए? नहीं, मैं तो शादी के बारे में तब सोचे नहीं रहे हूँ, पर हाँ, मम्मी पापा के इच्छा रहिस हे कि कोई गवर्नमेंट जॉब वाले लड़का सेटल्ड बढ़िया मिल जाए तो अच्छा रही करके। सर, सरकारी दमांद फिल्म के बारे में का बोलना चाहो आप मन? शानदार फिल्म भाई, शानदार फिल्म। मतलब छत्तीसगढ़ी में, मतलब मैं बार बार, हर बार यही कमेंट करता हूँ ना कि जितना भी कमेंट आता है ना कि कुछ अलग करो, कुछ अलग करो, कुछ अलग करो, एक इतना साधारण से सामाजिक मुद्दा ला इतना खूबसूरत तरीके से दिखाना, with good humour, with good songs, तो मैं बोलता हूँ ज़रूर एक बार फिल्म ला देखना चाहिए छत्तीसगढ़ी आदमी मन ला, कि हमर छत्तीसगढ़ भी अब देखो क्रिएटिविटी में कितना आगे बढ़ गए हैं। और बहुत सुंदर स्क्रीन प्ले, सबके एक्टिंग कमाल, गाना मन बहुत बढ़िया, ज़रूर एक बार देखो आप फिल्म। सरकारी दमांद फिल्म से जुड़े हुए हस्ती मन हमर बीच में हवे और गोठ बात करथन। सर, आप मन के परिचय बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम योगेश्वर कुमार साहू है और मैं सरकारी दमांद टीम के एसोसिएट प्रोड्यूसर हूँ। जी, जी। आप मन के सर? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं विश्वनाथ साहू, सरकारी दमांद टीम में मैं हा को-प्रोड्यूसर हूँ। आप मन सर? जय जोहार संगवारी हो, मोर नाम दानिश हरे और मैं एकर को-प्रोड्यूसर हरों और साथ में मार्केटिंग हेड भी हूँ, डिजिटल मार्केटिंग के। कैसे लगथे आप मन ये फिल्म ला देखत हव? ये पिक्चर तो बहुत मज़ेदार है और सब जितना भी हमर प्रीमियर शो में आए, स्क्रीनिंग में आए हैं, ओमन बहुत पिक्चर ला एंजॉय करत हैं। अपन सीट ला कोई छोड़ के जाना नहीं चाहत है और हमन भी आने वाले जब 6 तारीख के रिलीज होही हमर पिक्चर ह, तो जनता से अनुरोध है कि अपन प्यार, मया, दुलार, सपोर्ट हमला देव और ज़्यादा से ज़्यादा अपन नज़दीकी सिनेमाघर में आओ। धन्यवाद। आप का बोलना चाहो सर? ये हमर पहला प्रयास है। अउ हमन ये मूवी जो बना हन सरकारी दमांद ला, एमे बहुत अच्छा तरीका से मूवी बना हन, जेमे एक बहुत बढ़िया जो सामाजिक मुद्दा है, जेमे सरकारी नौकरी के बारे में बताए गए है, जेमे हर कोई सरकारी दामाद चाहिए, अउ एमे लड़की ला भी सरकारी नौकरी वाला लड़का चाहिए, वही मुद्दा हम बना हन। तो मोर कहना मतलब ये है कि लड़का सरकारी नौकरी में हो या ना हो, लेकिन दमांद संस्कारी होना चाहिए। यही एक बहुत बढ़िया मुद्दा है। आप आओ जरूर देखे बर सिनेमा घर में, अउ ये पिक्चर के आनंद उठाओ। आप का बोलना चाहो सर? एक नया मुद्दे में हमन पिक्चर बना हन और जनता से बहुत प्यार मिलत हे, बहुत अच्छा फीडबैक आवत हे। तो उम्मीद है कि ये फीडबैक हमेशा भी रहे और हमन 6 तारीख रिलीज करथन पिक्चर ला, तो ये प्यार आशीर्वाद हमेशा देत रहो संगवारी हो। बहुत बहुत शुभकामनाएं सर आप मन ला। धन्यवाद।